आल्हा की खबर मिलल। मलखान और ब्रह्मा जब संदेश दिलन है तो पढ़ के पत्र तब जगी जिगर में ज्वाला भाला चमकल बा और चला शेर सिरसा गढ़ के मतवाला भाला चमकल बा। चला शेर सिरसा गढ़ के मतवाला भाला चमकल बा। चला शेर सिरसा गढ़ के मतवाला भाला चमकल बा। अरे बिकट वीर ब्रह्मा मोहबा से और मलखान जुझार हो पहुंच गए हैं गढ़बूदी लेकर नंगी तलवार हो। अरे दोनों ओर पड़ गए वीरन से पाला भाला चमकल बा बाजे तेगा जैसे घनघराला भाला चमकल बा।